राम राम सा। तो आज आपने आषाढ़ रे महीने में सुणने वाली कहानी और आषाढ़ रे महीने में कया भगवान री पूजा होया करे है, कया देवता री पूजा होया करे है। तो आषाढ़ रे महीने में सुणने वाली कहानी आपने मैं सुणा रही हूँ। आप म्हारे वीडियो में जुड़ोड़ा रहियो और नया मेहमान पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइबर करियो, घंटी वालो बटन दबाया और आपने मैं आषाढ़ रे महीने में सुणने वाली कहानी हमें सुणाऊं। तो आषाढ़ रो महीनो सबऊं बड़ो मोन्या करे है, क्योंकि आषाढ़ रे महीने के मो पहली बरखा हुवे है तो धरती की प्यास बुझावे है और खेतों के मो हरियाली करे है और गायों हरियो हरियो घास चरे है, छोटा छोटा बुगिया हरी चरे है। तो एक आषाढ़ रे महीने री तो बातों ही अलग है। और आषाढ़ रे महीने के मो चौमासो लाग्या करे है, देव बैठणी ग्यारस होया करे है। और आषाढ़ रे महीने में गुरु पूनम आया करे है, तो गुरु बिनो घोर अंधेरा है और गुरु बिनो कोई अपो दान पुण्य करो नी तो अपोंगे वो सफल नी होया करे। गुरु पूनम आया करे है, तो सबऊं बड़ो आषाढ़ रो महीनो होया करे। तो मैं आपने आषाढ़ रे महीनो कण पूजा करी है और कुण भगवान ने मान्या है और कया भगवान ने मान्या है, तो बा कहानी सुणाऊं हूँ। और किने भगवान मिलिया है वास्ता के मो। बड़े प्रेम म्हारी कहानी सुणता रहियो और वीडियो में एंड तक जुड़ोड़ा रहो तो आपने वास्ता में कहानी को सारांश मिलेला और कया भगवान की पूजा हुवे बा आपने भी ठा पड़ेला। तो कई एक गांव के मो एक बूढ़ी डोकरी रेवती ही, तो बे डोकरी आपके भगवान की पूजा करता है। तो आषाढ़ रे महीने कया भगवान री पूजा करता? बे आपरे सालग्राम जी री पूजा करता। सालग्राम जी री पूजा करता हा जना कई है के बे आपके उठते बैठते सुबह जल्दी उठना और सालग्राम जी भगवान ने स्नान करावणो और भोग लगावणी, मतलब पछे आपको काम धंधो करता, तिलक छापा करता, सब कुछ पहला सालग्राम जी की पूजा कर और बाद में आपको घर को धंधो करता। तो माँ सा आपके यूं करते करते खासी टेम बीत गई और एक कन्ने कोई संग हंबियो भाई तीर्थ करण वास्ते। संग री सहेलियों, देरोणियों, जेठोणियों, अड़ोसणियों, पाड़ोसणियों आषाढ़ रे महीने के हालो धके, मतलब आषाढ़ रो महीनो है और चौमासो भी लागे है और धके गुरु पूनमी आही और आषाढ़ रे महीने के मो अपो तीर्थ करण वास्ते हालो। संग री सहेलियों सब तीर्थ करने हंबी, तो वो बूढ़ी माजी हा नी, बे सालग्राम जी री पूजा करता नी, बने भी कह्यो के मासा आप ही हालो कनी, अठे तो थे घणा भगवान रा भाई भजन करो हो, सालग्राम जी री पूजा करो हो और धर्म पुण्य भी घणो ही करो हो, पण कदी कदी तो तीर्थ करने भी हालो। तो माजी के भी दिमाग में बात सेट होगी के सही है, अठे तो मैं हमेशा चिड़ियों ने चुगो दूं, पाणी घालूं, गौ माता ने रोटी दूं, कुत्ते ने रोटी दूं, कीड़ी नगरे ने दूं, मैं मेरे जितो हुवे जितो धर्म पुण्य करूं हूँ और बेला बेल सालग्राम भगवान की मैं पूजा भी करूं हूँ। तो यूं करन सही केवे संग री सहेलियों, तो बे मैं भी हालूं भाई तीर्थ करण वास्ते। मासा के दिमाग में सेट होगी, पण हमें सालग्राम जी की पूजा कुण करे? तो हमें पूजा भी जरूरी हुजिए, 4-5-7 दिन लाग जिए तीर्थ करने जाए जना। तो तीर्थ करने जाए 4-5 दिन लाग जिए, तो 4-5 दिन सालग्राम जी के कुण तो स्नान करावे, कुण भोग लगावे, कुण बोंगे तिलक छापा करे, रोजीना चंदन घोट घोट तिलक करना पड़े। तो पूजा तो भगवान की जरूरी होया करे करनी। तो हमें करे तो करे के माजी? तो माजी के ज्यों ये पड़ोस के मो घर हो, तो के भाई मैं पड़ोसण ने पूछूं हूँ, अगर म्हारी पड़ोसण सालग्राम भगवान की पूजा कर ही, तो मैं भी तीर्थ करने हालूं जरूर। तो वा एक दिन माजी गया, माजी जार आपके पड़ोसण ने पूछ्यो के थू ही ए पड़ोसण म्हारे धर्मी की बहन है, और थू यूं करे कनी, मतलब म्हारे सालग्राम जी की पूजा कर दे, जको भाई मैं म्हारो संग जे है और मैं भी एक बार तीर्थ करन आऊं, चार धाम यात्रा करन आऊं। तो बा आपके जस्ट पड़ोस में घर हो नी, बे भगवान की भक्ति हक्ति में बे आपके एड़ा इंटरेस्ट नी लेता। बे आपके के करता, काम हूँ काम, धंधे हूँ धंधो, खाना न पीना, मतलब गायों की आपके काम हूँ काम, मतलब भगवान की भक्ति के मो बोंगो घर में कोई होई नी। तो वा माजी सालग्राम जी ने बो कहे, भाई पूजा तो के ठा मासा मैं कर देऊं। पण मोने भगवान की भक्ति करणी ही नी आवे। मतलब एक भगवान की पूजा करणी बड़ी दोरी होया करे, बा करो कीकर के? कण बा पड़ोसण पूछ्यो बा बूढ़ी माऊ ने। तो माऊ बाने कह्यो के भाई म्हारो नेम इयो है, सुबह 4 बजे उठणो, पहला आप स्नान करणो, बाद में म्हारे सालगराम जी ने काचो दूध और गंगा जल नो और सालगराम जी ने स्नान करावणो, स्नान करार अच्छा अच्छा कपड़ा पहरावणा, अच्छा कपड़ा पहरा परा सालगराम जी के भाई हमने केसर घोट, बढ़िया चंदन तिलक लगावणो, बढ़िया तिलक लगावणो भगवान के, और तिलक लगान आले में रख दो, और पछे आप खाणो बणावो, जिना खाणे में बढ़िया चूरमो, खीर और पूड़ी, भगवान ने अच्छो अच्छो भोग, बढ़िया बढ़िया भोग लगावणो। तो पड़ोसण कहे, भाई देखो, होय तो दोरो होरो है, पण हमें इयो है कि आप भळाई दियो, पहली बार काम भळायो है, मैं ना तो नी दूं, पण होय जेड़ी मैं थारे सालगराम जी की पूजा जरूर करूंला। तो वा माजी के मन खुश हो गयो के पड़ोसण भाई म्हारे हों भर ली और सालगराम जी की पूजा कर दे। तो माजी आपरे संग री सहेलियों हाथे तीर्थ करण वास्ते गया परा और सालगराम जी की मूर्ति ही जकी ले जार पड़ोसी के घरे दे दी। तो हमें पड़ोसण आपके बीने रात हैंग नींद नी आई के हो सके 4 बजी ही और दिन चढ़ जी ही, मतलब भगवान ने हिनोन करावणो है। अगर भगवान की सेवा नी हुई, चाकरी में चूक पड़ गयो, तो मासा पाछा आई जिने ओळपो देई और आ तो इतनी छोटी मूर्ति है और पूजा नी हुई, तो भगवान आप, मतलब पड़ोसन ओळपो देई दादी माँ, के मैं थोने 4 दिन म्हारे सालग्राम जी की मूर्ति भळवाई और सालग्राम जी थों पूजा नी हुई। तो बा यूं करन बोने रात हैंग नींद नी आई। सुबह 4 बजे बे बेगा उठिया, बेगा उठर आप बढ़िया हिनोन करियो, हिनोन कर अच्छा कपड़ा पहरिया, अच्छा कपड़ा पहर सालग्राम जी ने काचो दूध और गंगा जल न्हो, सालग्राम जी ने हिनोन करायो, मूर्ति ने हिनोन करान अच्छा कपड़ा पहराया, अच्छा कपड़ा पहरा परा तिलक करियो और तिलक कर परो आले गे मो मूर्ति ने पाछी रख दी, प्रवेश कर दी। कर परी पछे बढ़िया आपके खीर बनाई और चूरमो बनायो। तो खीर बनाई जिना के करियो, खीर ही गरम, चूरमो तो चूर दियो न खीर ही गरम। वा पड़ोसन आपके बींदणी ने कह्यो, बेटा खीर मैं बना दी और खीर पड़ी है होंडी के मो, मैं थोड़ी बारे गायों ने कूचो ऊचो पाणी वाणी पार आऊं और थे खीर ठारी जिना आप भगवान ने भोग लगाओ। और थे बींदणी ओ खीर ऐंठिया मती ना। तो बींदणी कहे, भाई आपो कोनी ऐंठां, थारे भगवान ने भोग लगावणी है तो भगवान ने लगान बाद में आपो खीर जीम लेओ। तो वा जितने के करियो के घर में पूजा नी करे नी, बाने यूं ठा नी के भाई देवता केड़ा होया करे, कूकर होवे, क्योंकि कह नी बेटी देखे बाप के घरे तो करे बेटी आपके घरे, बाप के घरे नी देखे तो आपके घरे धके जार के वो घर हुदारी। तो वा यूं करन बींदणी सा बेटा आपके बढ़िया रोटियां पोवे और जितने के करियो होंडी भरूड़ी खीर ही और मिंदड़ो आ परो और होंडी माथे ढूक गयो। मिंदड़ो आर होंडी माथे ढूक्यो तो बींदणी मिंदड़े ने आगो नी तगड़ियो। बींदणी होच्यो, ए आपके मासा के सालग्राम भगवान ही हेला, खीर जीमे है, तो आपके धापर जीमण दो, आमने के करणो है के। मासा तो वा बारे गायों ने नीरो नोक्यो, पाणी पायो, पोटा नोक्या, देखो सा धीणा होवे, काम होवे, गऊ माता होवे, जिना घणो काम होया करे धणियोणी के। मासा आपके सारो काम कर निपटा और हमें जाणे भाई हमने भगवान ने भोग भी लगा और मैं भी भोजन करूं। ग्यार का वा खीर लेवण ढूका, चूरमो तो चूरड़ो हो और खीर लेवण ने ढूका और पूछे बींदणी, खीर कण खादी, ऊपरों ऐंठी कण के? मैं थने कह्यो थू ऐंठी मती ना, खीर कण ऐंठी? तो बींदणी बोलिया, सासू जी मैं खीर नी ऐंठी, तो खीर तो ऊपरों लिवड़ी, क्योंकि मां थरकण आवड़ी कोई नी। तो खीर तो बेटा जीमुड़ी, ऊपरों कण खाई? तो के थारा बे भगवान आया हला सालग्राम जी, थे देखिया? के हाँ, केड़ा का? तो के खासा एड़ा हेंटा हेंटा, लारे लोंबो पूंछ और मोरंग मो इयो धारियो कटबटीला सालग्राम जी। सासू जी के, ए बींदणी, मिंदड़ो हो, ते कूटियो कोनी। तो के मने के ठा, मैं दड़ियो आपके सालग्राम जी थारा भगवान है, आपके भावे जेड़ा जीमर जाता रही, मने के लेणो देणो। मैं तो मेरी रोटियां पोवे ही, मैं तो ध्यान करी नी। और वैसे मैं देखिया तो मैं तो मेरे आगे तगड़िया कोनी, कोन तगड़ू मैं के भगवान जीमे। चलो कोई बात नी, माजी के भाई खीर तो बण मिंदड़े ऐंठ दी, तो आपो यूं करो आज भगवान ने खाली चूरमो चूरमो जिमा दो और खीर काले रोंद जिमा दो। तो अब बे पड़ोसन हा जका भगवान की आले में मूर्ति रखूड़ी ही और बढ़िया कचकचियो चूरमो करूड़ो हो और ले जा परो उनके आप भोजन करो तो मैं भी भोजन करूं और मैं तो म्हारे धंधो करूं। बण आपके कटोरो भरोड़ो चूरमे हूं मूर्ति के आगे रख दियो और बठे थोड़ो घणो छोटो मोटो काम हो, क्योंकि बाने भगवान हूं लिगन ही कोनी, कोरी काम ही काम, काम ही काम हो। तो बो चूरमा रो कटोरो रख परो बे मां बाई तो आपके भळे पड़ोसण तो काम लाग गया। थोड़ी जे जो आधे घंटे हुगी के हो सके कटोरो खालो हो गयो वेला, भगवान जीम गया वेला, भोग लगा ली वेला, हमें आपां हमणे कटोरो लियावां और आपां भी भोजन कर लो। तो बा बे पड़ोसण आपके गया, चूरमो हो तो बो कटोरे के मों हजियो ही पड़ियो। भगवान तो कहे नी, बा नार भूखा है, अभी कुण कटोरे में चूरमो जीमे। तो बण विचार करियो, होच्यो, भला म्हारा भगवान, हाथ जोड़ वीणती करी, महाराज आप जीमो कोनी और माजी मोने बलान गया, वैसे ही थारी तो इतनी मूर्ति है, और 5-7 दिनों बे दादी पाछा आई तीर्थ करन, जिते मने लागे थे तो थक र हाव छुटका हु ज्याओ, और मने पड़ोसण ओळपो दादी दे ओळपो, के मैं भगवान ने मूर्ति भळवाई थोने पड़ोसण ने, और म्हारे भगवान री पूजा करी कोनी, भगवान म्हारे थक गया, हमें करे तो करे की। तो बण री गे मों हाथ जोड़ लिया और शीश झुकार ऊभी रहगी। हे भगवान, आप ओ चूरमो जीमो तो मैं भी भोजन करूंला और एक पग तणी ऊभी रूला, नहीं तो मैं नहीं तो पग नीचो करूंला, नहीं मैं म्हारो भोजन करूंला। भगवान होच्यो रे भला म्हारा भगवान, आ तो भोली है, कदी भगवान की पूजा ही नी करी, हमें इने के ठा भगवान बा नांगा भूखा है, पण हमें करणो के करियो। जिना वा यूं करन भगवान आया हेंद्रू बालक रूप में आ और बो चूरमो हो जको जीम गया। मुठ मुठ करता चूरमो जीम गया, जीम परार आपके डकार कर महाराज भगवान कहे, ठीक है बाई, हमें मैं तो म्हारे जीम गयो। तो वा बिंगो जीव खुश हो गयो, तिरपत हो गयो, के वास्ता के मों सालग्राम भगवान आया, आपांरे घरे चूरमो जीम गयो। पहला तो बींदणी कह्यो, मिंदड़ो आन खीर माथे ढूक्यो, जिना बींदणी कह्यो, दूजो रा देवता बा नार भूखा, आमणा देवता आर होंडी माथे ढूका, जिना मैं तो तगड़िया कोनी। और हमें बे जाण्यो कि भाई आपांरा देवता भगवान आ जका चूरमो जीम गया। बे आपके हऊ बहू दोनों ही मन में खुश होगी और भगवान भी चूरमो जीमर हैंड हो गया। तो वा यूं करते करते खासा दिन बीत गया। बोंगे तो वो सुबह हागे ही धंधो, 4 बजे उठना, भगवान ने स्नान करावना, भगवान के तिलक छापा करना, भगवान ने कपड़ा पहरावना और भगवान सालग्राम जी ने खीर और पूड़ी चूरमे को रोजीना रोजीना नाश्तो करावणो। तो करते करते 5-7 दिन तो बीत गया। 5-7 दिन माजी बे आपके पड़ोसण हा जका दादी पाछा आ गया, क्योंकि चार धाम यात्रा करन आ गया। चार धाम यात्रा करन आया, आया जिना फट देणी आवते ही आपके गया के भाई म्हारे सालग्राम जी की मूर्ति मैं म्हारे पड़ोसण घरों पाछी लियाऊं। तो पाछी लावण ने गया नी, सालग्राम भगवान के करियो के बे रोजीना बांगे काम धंधो घणो हो, जिना रोजीना आपके कलेवो कर और बीने के कहता के थारे काम घणो है, थे माजी गायों चारण ने जो और बींदणी दिने थारे घराळो काम करे, हूँ निकमो ही बैठो थारे चूरमो जीमू, हूँ यूं करूँ थारे टोगड़िया चार लऊं। क्योंकि अषाढ़ रे महीने में मेह भरुड़ो हो और हरी घणो ही हो, और हरी घणो ही हो जिना नैना नैना बुगिया हा, बाछड़िया हा, मैं थारे टोगड़िया चार लऊं। सालग्राम जी तो आपके बालक को रूप कर लियो, टोगड़िया चारण ने जाती रहा। हमें बा दादी बूढ़की पाछी तीर्थ करन आई, मूर्ति ले जावण ने, और बीने कहे, ले बाई म्हारे सालग्राम जी पाछा दे दे। तो बा पड़ोसण बोली, दादी सालग्राम जी तो है नी, गायों चारण ने म्हारे टोगड़िया चारण ने जाती रहा। हमें दादी के मैं सेवा कर कर बूढ़ी होगी, तेरे मूर्ति देणी नी है तो नटणो है तो नट ज्या, पण सालग्राम जी तो आ तो मूर्ति है, कद टोगड़िया चारता। बा के माजी लड़ाई दंगो करो मती ना, और सालग्राम जी तो म्हारे थे गया उण दिन ही सुबह सुबह चूरमो जीम और म्हारे तो बिचिया लेन जे टोगड़िया चारण जे, हमेशा टोगड़िया लेन जे, और शाम रा गायां दूण री टेम टोगड़िया लेर पाछा आई, और पाछा आई जिन मैं थारे घरे पुगवा देऊं। हमें बोंगे साबित बा लड़ाई होगी पड़ोसण के और बा बूढ़िया दादी के, के तू तो म्हारी मूर्ति सालग्राम जी की लेर हेंठी कर दी, म्हारी मूर्ति दे दे। हमें बा के दादी लड़ो तो भलो ही लड़ो, गालो काढो तो भलो ही काढो, पण भगवान घरे आए ने थारे पहुंचाऊं, मैं पहला तम के पहुंचाऊं के? तो बा यूं करन बे तू ता मैं मां होन भाई बा पड़ोसण दादी तो जाती री पाछी, और जिते ने दिन बदगो, और दिन बदियो और सालग्राम भगवान आप टोगड़िया चार और बोंगे पाछा घरे आया। घरे आया जिना आवते ही बण पाछो पड़ोसण कह्यो रे के सालग्राम भगवान आप थे तो मेरे लड़ाई करा दी। तो भगवान के क्यों? के थारी बूढ़ी दादी ले जावण ने आई, के माने सालग्राम जी मारा पाछा दो, हमें हूँ दूं? के थे तो गया आपरा टोगड़िया चारण ने और मने तो कह्यो पाछा पहुंचाओ। तो अब सालग्राम भगवान कह्यो के मैं पाछो मूर्ति में प्रवेश हो जूं और मूर्ति पाछी बोंगे घर पुगा दो। तो वा यूं कर सालग्राम जी तो आप हेर ढब्बे तो भगवान अंतर्धानी, मतलब पाछो मूर्ति में प्रवेश होया और बा पड़ोसण मूर्ति उठा परी दादी के घरे लेर जाती री पाछी। तो बूढ़ी दादी बैठी धके और मूर्ति लिजार दीवी के लो दादी, ए सालग्राम भगवान मेरे टोगड़िया चार आय गया, हमें आया जणा थारे घरे पहुंचा दिया। हमें डोकरी तो बीती बड़ लड़न ढूकी, के तेरे अफंड करणा है रे, तेरे फेंडा करणा है रे, मने आज कई 50 बर हो गया सालग्राम जी की पूजा करूं हूँ, मेरे घरे तो कदी सालग्राम जी दर्शन दिया कोनी, नहीं तो चूरमो जीम्या और नहीं मेरे टोगड़िया चारिया, तू तो बोले जिती झूठी बोले। हमें बा कह रे भगवान केड़ी गिरे करी, मारे घर में तो कदी राम नाम को तो काम ही नी पड़ियो, पहली बार पड़ियो है, पहली बार आ लड़ाई होगी। भगवान आप करी तो घणी हद री बात है, तो हमें करा तो करो के? जणा पड़ोसण पाछो भगवान आगे अरदास करियो सालग्राम जी ने के हे सालग्राम भगवान, आप मने हेंद्रू मारे घरे आया हो और चूरमो खायो है और मारा बाछड़िया टोगड़िया चराया वे, तो हमें दर्शन दो, तो आ बूढ़ी माजी मोने, नी तो थे तो मारे घर में लड़ाई गा दी। तो वास्ता के मो सालग्राम भगवान एकदम हेंद रूप, बालक रूप के मो दर्शन दिया और दर्शन दिया जणा बे बूढ़िया दादी हा, जका भी एकदम रापो गुदी हूँ लारे गी परी और भगवान कह्यो, सच के मो, वास्ता के मो, भोळा रा भगवान होया करे। अण बाई एनी भोजन नी करियो, एक पग तणी ऊभी री और 1 घंटो शीश झुकावड़ी री, जणा मने आन चूरमो जीमणो पड़ियो। पछे ई लोण के काम धंधो घणो गायों भैंसियों, जणा ए गायों चारता, बींद नी घर आलो काम करता, जणा मैं निकमो ही बैठो हो, चूरमो खा परो रोजीना रोजीना टोगड़िया चारणे मैं वास्ता में गयो हो। जणा बे बूढ़िया दादी हा जका खुद मोनी के हे भगवान, ई पड़ोसण ने टूटा जेड़ा मोने ही टूट ज्यो, किनी रूठो जेड़ा मत रूठ ज्यो। पछे भगवान है नी दर्शन दिया, जणा बा डोकरी भी पड़ोसण के पगे लागी, भगवान के पगे लागी, के चार धाम यात्रा करो और चाहे तीर्थ करो, भगवान मन में है, सच्चे मन धावे जको रा बाबो बेल आवे, भगवान घर में ही घट में ही प्रवेश हुए। तो आ मारी कहानी ही अषाढ़ रे महीने में सुणन वाली, और मैं नई नई अच्छी अच्छी कहानियां बड़े लेन आऊंला। आप मारे चैनल में जुड़ोड़ा रहज्यो और वीडियो ने शेयर करिया, घंटी वालो बटन दबाया, सब्सक्राइबर करिया, बहन री सपोर्ट करिया। आ ही सालग्राम जी री कहानी आपने केड़ी लागी? राम राम सा।